ये वाला? ये तो है हाइलाइटर, ये आई शैडो ये लगा। तू हल्की। भूल गई थी के माँ इसनै लाणा? भूल गई थी, के करूं? बस, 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 बस। सुथरी रह्या कर माँ। और के चाहिए? सुथरा बनना चाहिए और जिंदगी। काम सै, और भी किमे काम सै? के हो गया? अरे रिंगटी। बाबू, यो भी काम होवै है? तन्नै यो आई शैडो के, आई शैडो, पाई शैडो के हो है? यो तो तन्नै कहणा आवै सै इंग्लिश में। काल कार्ड पर नाम पूछूं था जितन, डेढ़ देणी कह दी, बाबू मन्नै ना बेरा के है यो। बाबू, वो मन्नै पढ़णा कोनी आया। पढ़णा कोनी आया, अपणा पढ़ाई में ध्यान दे ले, के लेगी इनमें। क्यों, यो भी जरूरी है, मेकअप करना भी जरूरी सै, ठीक है? अरे हाँ, चाल के। तू आप क्या थी बेसुरी, इतना मेकअप पोत के भी बेसुरी हूँ मैं। बाबू, सारी हाण क्यां तै करया करै, माँ की उम्र है इबे करण की? हाँ, ये बुढ़ापा में इसकी उम्र है। क्या में बुढ़ापा आ गया, बकवास लाग रहा कर। देख, तेरे ते तो जवान लागू सूं, ठीक? हाँ, चाल के। अरे, इसते ये चीज सिखावे, इसते अच्छा किमे कढ़ाई, बुनाई, घर का काम सिखा के काम आवे इसके। सारे काम सिखा दूंगी, पहला जो मन्नै अच्छा लगा वो तो सिखाऊं इसने। इसने भी मेकअप करना पसंद है तो पहला यो काम तो सीख लेण दे। वो क्या करे ना, बालक की जो मन में हो ना, पहला वो एक काम सीखना चाहिए और दिल लगा के तो वो ही सीख सका सै। नू कह दे ना, मन्नै शौक सै तो इसने भी यो ही शौक करवा दूं। फिर? धरती में पां टेक ले। और के मैं आसमान में टेक रही हूँ, धरती में टेक रही सूं, खाट पे बैठी सूं। बैठी सै खाट पे। बेरा तू क्यों चिड़्या करे? नू समझ में ना आती मेरे। क्या थी तेरे भीतर में आग लाग्या रे? लोग तो नू सोचे रे, हाँ, मेरी लुगाई सुथरी बन के चालै है। गाल में सब देखा, हाँ भाई, सुथरी लुगाई जा, नरसिंह की बहू जा है। अरे बेटा, तेरी बहू भी सै घर में, छोरी भी सै, इन पे के लखण पड़े? बहू का आग ला दे। आग ला दे। ठीक। आ चाल के। हाँ। मैं अर मेरी छोरी तो नू सुथरे बन के रहो, कोई जलो तो 70 पे जलो। जय सोच रहा है कि तू क्यों ना बोलता? मैं के बोलूं? ना मेरा बहू, बताओ। हाँ, तेरा बहू कौन है? फिर बहू ल्या दूं तेरे, हैं? बहू के आजकल के बिना मेकअप के रहा, बता, यो मन्नै देख के क्यों चिड़ै है? ल्याण के टाइम तो ल्याई कोनी, छोटना ब्याह दिया, ये बोले बहू ल्या दूंगी। तेरे लखण सै, हैं? तन्नै दे दूं तन्नै बहू हाथ में। सारे गाम में बेरा पड़वा दिया, मैं दारू पीऊँ सूं। हाँ। अपना बदनाम कर दिया ना, मेरा भी हो जा रिश्ता। इतने मारूंगी, हमने बदनाम करवा दिया तू। गाल में पी पी का तो तू धक्के खाता हांडै है, हैं? मैं बताऊं जा जगह के बार में कढ़वाई थी मन्नै। अरे बाबू बैठा यो, और रिश्ता आले आए भी थे ना पीछे ना, भाई म्हारा छोरा तो बेवड़ा है, क्यों अपनी छोरी डबो? तो भाई पिया क्या तै करे? वो लखण नहीं लेगा, वो छोड़े कोनी, अगर मैं दारू छोड़ दूं, मेरा रिश्ता हो जा। पहली बात तो तन्नै लालच आली चाहिए कोन्या, हैं? चाहिए हो तो तू सारे दारू दूरू, सारे जितने नशे सै ना, सब कहने छोड़ के बैठ जा। ये तो लाल ने काला कोई कोनी आवे, छोटा ब्याह है क्या? बस। हाँ, तू तो पित्तर बने ले, ठीक है, धोक लिया करेंगे तन्नै। ये भी तेरे लखण सै, तू इतना मेकअप पे ध्यान दे ना, समझावा तो सारे काम हो जाए। मन्नै क्यों कहे तू हो जा। रुक जा, 100 रुपये दे दो। क्या नाम के दे दूं भाई, पेड़ पर लटका सै। काम है, फोन में रिचार्ज करवाना है, देख। माँ, तेरे बाप का टक्कर मार, तेरे बाप का, तेरे बाप का टक्कर मार। माना जो अठन्नी भी किसी हो है, समझ गई, खड़ी हो ले ना, ठा ले तेरी दुकान ना कि मैं इधर रह रहा, लिपस्टिक थोड़ी रह रही है, वो गाढ़ी करूंगी। अरे, ठीक है। खेत में जाना सबने। फिर क्या चाहिए तन्नै? टूक बना दे, घाल दे। रजनी ए, ए रजनी, दो टिक्कड़ बना दे के मुंह में ठूस दूं। मेरे ससुराल बोलण के लखण तो देख दे, मारूं बगा के। क्या थी? खड़ी हो रही उठे। क्या थी बगा दे? कितना महंगा रहा सामान, तन्नै बेरा है? हाँ तो तू घाल ले दे, खड़ी हो रही तू भी। बैठ जा इसका सारा। मानू का खड़ी हो ले ना, मारे रैपटा। डट जा, जब खड़ी हो लेगी। खड़ी हो लेगी। जाए घलवा दे रोटी। दे दे रही ना, खा लेगा तो टूक। इसकी उम्र सै के ये सब करण की बे? क्या बिगड़ गई? लखण दे ले, तन्नै नुए तो यो बटला बिगाड़ दिया। ले ले के मेर, ले ले के मेर। यहाँ क्यों आके खड़े हो गए? रोटी नहीं खानी के? इनके ड्रामे दिखे है। रोटी खाने के लक्षण है कि हैं? इस माँ ने इतनी शर्म कोनी आंदी, इसके घर में बहू आ रही है, और तू ये बुढ़ापा में ये चोचले करण लाग रही। अगर इसके समझ में आ जाती तो ना तो या उसे छोटे को सिखांदी ये चीज, अर ना अपने आप करदी। लेकिन क्या कह सके, जे कहवे तो वही बात है, फिर घर में छदड़म बाजे है। मेरे तो समझ में नहीं आंदी, करूँ तो करूँ के? अरे यो अक्षय है, यो भी अपना दारू पी का पड़ा रहे है। अरे देखी, 100 रुपये मांगा था माँ पे। तो तम टेंशन क्यों ले हो? इतनी टेंशन लेकर थारी तबीयत खराब हो जाएगी। अर तमने बेरा है इस घर ने तम ही थाम रहे हो। एक तम हो, एक बाबू, जे थारे ही किमे कुछ हो गया, कौन देखेगा म्हारे कानी? मैं तो बाबू तै नाटूं था अक मन्नै ना ब्याह, क्यों खामखा तू यो काम करण लाग रहा है? मैं ब्याह ना करवाऊं ना, कम तै कम ये दिन ना देखणे पड़े कि मैं खा पी के मर जांदा मैं। तो इसका मतलब तुम मेरे तै दुखी आ रहे हो? तेरे तै दुखी कोनी आ रहा, अगर जे तेरे तै दुखी आ रहा हूँ तो फिर मैं मरे जाऊँ रे। मैं तो इन तै परेशान हो रहा हूँ ना। थम मरने की बात ना बोल्या करो, थारे तै मैंने 20 बार कह रख्या, मेरा जी दुखै है, लेकिन थमने कोई समझावा जद ना। ये गली में लिकड़ां हां ना, तो बेरा के कह अड़ोसी पड़ोसी, न्यू कह, देख, यो गिरकानी का छोरा है। समझदे तो कोनी या चीज। ये परसों भी वा बाला ताई की बहू ने वो दुकान खोल राखी है, मैं सामान लेण गई, वा भी नू बोली, एक तेरी वा माँ लेगी थी फाउंडेशन और उसके पैसे दे दिए। उधार भी तो कर के आवां लोगों के, फिर बेइज्जती कराए मैं गाल में खड़े कर करके। इननै तो या चीज कोनी दिखती। अगर आपां नै शर्म आओगी तो ये काम करने पड़ेंगे, रुपये तो देने पड़ेंगे आगले के। आगले ने तो सामान दे रखा है। सही बात है, अगला समझदार की तो मर होया करे ना। कौन समझावा लेकिन इन तै? लेकिन वही बात है, तुम भी टेंशन लेकर के कर लोगे? करना इन्हां नै अपने मन की है। अगर ये सुधरते हो थारी टेंशन तै, जब तो तुम टेंशन लेंदे अच्छे भी लागो हो। तू नू बता, संडे की मेरी छुट्टी हो है, अर मैं घर तै बाहर लिकड़ता ही कोनी, अपने भीतर ही भीतर टाइम पास करी जाऊं, प्लाट में भी ना जांदा। नू सोच के ना, अक कदे कोए सा आके ना मेरे स्वाद ना लेण लाग जाए। या बात तो है ही, लोगों के बोलते हुए मुंह थोड़ी पकड़े जा है, उनके तो जो जी में होगा वो ही बोलेंगे भी। फिर भी मैं तमने ही समझाऊं हूँ, छोड़ दो इनकी टेंशन नै। बाबू गया? मेरे धोरे कोनी गया, लड़ाई बज रही है दोनों जणा की। क्या कहती मेरे धोरे? मेरे धोरे एक दिन रहो हो तम, जब भी मेरे ते टाइम कोनी देंदे, घर के कलेश में बड़े रहो। तो ना बैठ के प्यार तै बात कर दे ना किमे। जितना कमाऊं हूँ, माँ का लिपण पोतण में चला जा है, इतना तो तू भी ना लगा दी, इतना माँ करे है यो फैशन है। या उम्र है के? हैं? कै कै हजार रुपया की सूट पहरा है? तो चलो छोड़ो ना, कहण दो, बाबू का हक है कहण का, हम तो कह भी नहीं सकते। वही बात है, अगर हम कहेंगे फिर म्हारे ऊपर चढ़ेगी, अब थारा के हक बना है, थारी कमाई खाऊं हूँ, अपने लोग का खाऊं मैं, फिर ये बात आवे। बाबू बेचारा के करे, पर वा ए बात सै, लुगाइयां के आगे किसकी चाले है, किसे की ना चालती। थारी तो भतेरी चाले है मेरे आगे। आ जा, रोटी खा ले। पहले इस मूड ने सही करो, जद दूंगी रोटी, नहीं मैं कोन देऊं। मूड तो यार, जब ये माँ चोचले छोड़ देगी ना, जब भी ठीक होगा ना। मेरा तो कदे कोन, छोटा था मैं, ठीक है, जब तै ये फंड देखण लाग रहा हूँ। तो देखण लाग रहे, तमने बेरा है इस तरह के लक्षण जब थारे घर में होते हो, तो कम से कम मेरी गेले तो ढंग से रह लो, मैं कित जाऊं? ठीक सै, तो आ जाए फिर, रोटी खावें दोनों जने। प्यार से बोल रहे हैं चीज। ये तू और कर दे मेरा दिमाग खराब है। ठीक सै बाबा, आ जा, खावें। चलो। के करण लाग रही हो, हैं? तन्ने बेरा कितने का है? कितना महंगा सूट है? क्यों उधेड़न लाग रही इसने? उधेड़ती ना हूँ माँ। और क्या करे थी? मन्ने शादी में जाना है, मैंने सोचा इसमें फिटिंग मार के पहर के चली जाऊंगी। क्यों? तेरे कड़े जा रहे हैं, हैं? तू ये मेरे महंगे सूटां ने तू अपनी फिटिंग के बना बना पहरेगी? तन्ने बेरा है माँ, मेरे पे ढंग का सूट एक भी कोनी शादी में जाने वास्ते। ते सिमा ले, सिमा, अर तू के करेगी इतने महंगे महंगे सूट पहर के ना? ठीक सै जिसे पहर रही है, अपने ये पहर के चली जाइए, वो भी तन्ने देखे कौन गा? तू तो रानी हूँ सुथरी बने हांडे, सै सुथरी। ये लिपस्टिक बिंदी लगा के बन गई हीरोइन, सै हीरोइन, एक कान्ने की शक्ल नहीं तेरी। मेरी तो शकल राम जी ने जैसी बनाई ठीक सै माँ, पर एक बात बताओ, थम जो इतना खर्चा करवाओ हो, वो ठीक है के? दुकानां के उधार कोनी पटते म्हारे पर। थम खर्चा पाड़ रहे हो, ऐसा मारूं खींच के, कई बार पड़ी पड़ी नमस्ते करेगी। खर्चा कौन दे है? कौन दे है? नमस्ते तो माँ तू ही करवा ला, हम तो ऊँ भी तेरे आगे नमस्ते कर देंगे, बस लेकिन की तो कोन्या तेरे करनी नमस्ते, हैं? तेरे तो ऊँ भी रुपये लाग जाएंगे, नू कह देगी नमस्ते करने के भी रुपये लूंगी, सही सी। नागानी के रुपये लगावेगी माँ, वा तो कहनी पड़ेगी। देख, तेरे आगे आज तक जबान कोनी खोली, लेकिन तू खुलवाने पर मजबूर करन लाग रही और कुछ कोनी। ठीक है, नू बता, तू 400 रुपए का फाउंडेशन लेके आवा, फ्री में आवेगा 400 रुपए? तेरी गोज तै जा रुपये, मेरा खसम देवा है, हैं? ना दे तो अपने घर चली जाऊं, मेरी माँ बाप दे दे हैं। तू रे, तू क्यों जले है? तेरी गोज तै रपिया ना लेके जाती मैं। अर खबरदार, जो मेरे मेकअप पर, लिपस्टिक, बिंदी पै हाथ, या नजर भी घाल दी तो तन्ने। मैं तो किते नजर ना घाल रही, मेरी तो अच्छी बात है। अरे, तेरी नजर मेरे सूटां पर जा रही है? मेरी नजर तो थारी मांग पे भी जा है। सारा मेकअप पोतो हो तम ऊपर तै नीचे तक, एक मांग कोनी भरी 10 रुपए की। तन्ने के प्रॉब्लम है? कोन्या भरती, कोन्या भरती। वो 6 फुटा लोग रहा, दिखता कोन्या किसी ने, कि मांग तै न्यारा दिखेगा वो, अक फोटो चेप के चालूं की, सारे गांव ने बेरा सै। हद है माँ तेरी तो, तेरी गेल तो ढंग के मुंह तै बात करो, जद बुरे क्या? ए, यो थोबड़ा तेरा ढंग का ना है, अर मेरे स्यामी लेके भी ना आया कर, ढंग का मुंह हो तो मैं तेरी ढंग तै बात सुन लियूं है। खबरदार जो स्यामी बोली है तो। मैं तो किते स्यामी ना बोलदी, पर थारे समझ में कदी कोनी आवे, कितना ही समझाण की कोशिश कर लो तमने। तू समझाओगी मन्ने? और तन्ने क्यूकर सोच ली अक मैं तेरी मानूंगी? तेरे बाप तै है ना, 100 बार रोई थी, एक यूपी में तै बहू मन्ने ठा के ल्याओ। बेरा ना कै बे तै गाल करे है, गड़ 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 कर जाएगी। म्हारे तो आधी समझ में आती ना आती। सारी समझ में आवे माँ तेरे, जाण बोली ना बने, ठीक है? तेरे तो या चीज भी समझ में ना आती, देख के अनदेखी करे है कि तेरा बेटा एक दिन छुट्टी रहे है पूरे हफ्ता में, और एक दिन भी घर तै बाहर कोनी निकलता। क्यों? क्योंकि तेरे वजह से सुनने को मिला उसे लोगों को। कोई सुसरा बाहर जाओ तो कोई भीतर आओ, अपने ऊपर कोई फर्क नहीं पड़ता। आपां तो न्यूए रहांगे और न्यूए जी से लेंगे, ठीक? और खबरदार जो मेरे लत्तां कानी देख भी लिए तो। अच्छा, आज संडे था, किस तरह जूं? घर आले फिर कहेंगे संडे आला दिन कित जा है, काल आऊंगी मैं, और तू भी आ जाइए। ठीक है मीनाक्षी, मैं थोड़ी देर में करूँ। पूरे दिन फोन में लागी रह छोरी तू। मेरी फ्रेंड का है भाई। तेरे फोन में बैलेंस कौन करावे? मैं खुद करवाऊँ। तेरे पर रुपये कितना है? मेरे बर्थडे के रुपये हैं। हाँ, तो तेरे बर्थडे के रुपये कितने के बच रहे हैं? तन्ने के करना? बता तो दे, कितने के बच रहे हैं? बच रहे होंगे 1200-1300 रुपये। 1200-1300? ये तो घणे हैं। न्यू कहूँ था, तू मन्ने 200 रुपये दे दे और शाम ने 500 रुपये ले लिए मेरे पे। अच्छा, स्याणा घणा बणै है के तू? क्यों? क्यां के दे दूं मैं? क्यां के दे दूं नी, तन्ने 300 रुपये बढ़ा के दूंगा सा ना। तेरे ऊपर विश्वास करूंगी के मैं? क्यों, मन्ने के कर दिया? उस दिन ले गया था 500 रुपये, वे दिए तन्ने? वे 500 मैं भूल गया था ना, तन्ने याद दुआई बीच में। आज सारे इकट्ठे दे दूंगा। रहण दे भाई, मन्ने ना चाहिए तेरे 500, 200 और देऊंगी, वे भी डुबा देगा। ए बावली, इसी कोई बात कोनी, तन्ने बेरा आज घणे रुपये आओगे, हाँ, फिर तू मांगे इतना नहीं नाटूंगा। आ तेरा एक सूट भी ला दूंगा, आ सूट तो तू पहरे कोनी, जींस जांस ला दूंगा। हाँ, रहण दे, किसी कर कम कमावे है तू, बेरा है, सारी दिन हांडी जा है। राहुल भाई तै देख्या है, सारा घर का खर्चा चलावे है, और तू सारा दिन दारू पी के गलियां में पड़्या रहे है। ये 200 रुपया में 500 लेक्चर दे दिए तने, हैं? और तेरे ते इतनी रिक्वेस्ट कर ली कि तेरे 500 की जगह तने 1000 मिलेंगे, फिर भी। ठीक सै, रोवे ना, ले लिए। ले दे फिर जा। बहुत बेकार भैया भी, घर क्या वर्गी होगी। चल पड़्या। इस अक्षय ने भी चेप ले किते, क्यूकर माटी करवा राखी, सारा गाम में थू थू करूं हो रही है। तो के करूं बाबू मैं, थम ए बताओ, थमने लागे यो काम कर लेगा? लागता तो कोनी, इसके बड्डा हूँ हो गया, इसके कानी हाथ करते हाण भी शर्म आवे सै। करके बातचीत किते दिखा लाग्या पाछे सुधर जायो। किते ना सुधरे। आज तै पहला क्या जगह बात कर ली, 10 दिन भी काम ना करता, उस तै पहला ही बाज आवा है। ना, इन्हें खेत का लखण, अगला मैं खेत में चल्या जा, बूढ़ा दुखी हो रहा होगा, उठे करवा लूं। इन्हें तो भाई यो पीणा पीणा दिखे सै, इसका पेंडा छूट जाएगा ये पीणे तै किते। चाहे न्यू कह भाई ने फ्री में रख लो थम। बाबू, माँ समझाया करे ज्यादा, अर माँ म्हारी सही सी। माँ की भरोसे तो मन्ने रहो, उसने तो भाई अपना फैशन फैशन दिखे सै और किमे ना। जब वा संग वा थी, यो बिगड़े था के? यही तो बात बाबू, जब मेरी माँ मेर ना ले ना, तो यो काम ए कर ले। इसने तो भाई यो घर खराब करने का ठेका ले रख्या तेरी माँ ने। मन्ने तो इसकी तो दिखगी, यो तो लुंगाड़ा था। ये छोरी तभी से लखण देण लाग रही है, जे इसने किमे उन्नीस बीस सोच ली थी कित बढ़ाएंगे। और या कोन्या सुधरे भाई, इब तो है ना सुधरी, इब के सुधरेगी? तो के करया जा बाबू इब? देख ले किते बातचीत करके इसका बैठ जा जुगाड़, तो किते इसने चेप दे, कर लेगा सुसरा रो पीट का आप। ठीक सै, करूंगा बात। अरे भिवानी जाऊं था, किमे लेणा है के? भिवानी जाओ तो स्प्रे लिए क्यों आगी घास आली। ठीक सै, खरपतवार ना जामेगी। मोनो कौन, के नाम हो उसका? ना मोनो कोनी, उतने को भाई वो खरपतवार वाली दे दे, वो दे देगा भाई। ठीक सै। ठीक। इसनै भी चिंता सै, फिर अगले नै क्या है कि चिंता नहीं। आऊं थी मैं, मेरी भाभी आ गई फिर, ना बेची उनने। इतना काम करूँ मैं घर में, काम कर ली, काम कर ली। अन्नू। काम मैं करूँ। हाँ। किस तै बात करे जा है तू छात पर चढ़ के? तन्नै न्यू कोनी दिखदा के लोग खड़े होकर देखै हैं तन्नै? कौन लोग देखै? मेरी फ्रेंड है। तो फ्रेंड है, नीचे बैठ के बात कर सकै है तू? 24 घंटे का फोन कोनी उतरदा कान पै तै। मेरे गेले ना भाभी, ज्यादा जुबान ना लड़ाया करो आप। तो और क्या करूं? आरती तारूं तेरी? झाड़ू है ना हाथ में, झाड़ू काढ़ लो। या झाड़ू काढ़ ले, तेरे ते देण आई थी। 24 घंटे बैठ कर खाणा खाणा ना सीखे, काम धंधे के भी हाथ लगा लिया कर। भाभी, मन्नै काम करणा होंदा ना, आपनै ना ल्यांदे हम। मैं तो अपणे बांडे का काम करण ही लाग रही हूँ, लेकिन तू मन्नै न्यू बता, 24 घंटे फोन पर चिपक के तेरा काम चल जाएगा के? ब्याह करके अगले घर भी जागी, और तेरा घर का काम ही काम आवेगा, ना कि यो फोन। भाभी, एक बात बता, काम कत्ता बढ़ण लग गया? घर का है तो कर लिया, किमे बड़ी बात होगी? तन्नै तो कोई कोनी समझा सकदा। माँ की तरह तेरे भी और लंबी जुबान लग रही है। जे किसी की बात समझ लेगी ना तो छोटी नहीं बन जाएगी तू? बेरा है मेरे समझ में ना आवे तो क्या तो मेरे सर पर चढ़्या करो। मैं तो किते तेरे सिर पर ना चढ़ रही, या सारी छत गंदी होई पड़ी है, इस पर सकेर दे। नौकर ना लाग रही मैं तेरी, जो तेरा पीछा पीछा हांडूंगी, तू कहूंगी वो ही काम करूंगी। और न्यू भी मन्नै सिर धोया है, गंदा हो जाएगा। तेरा सिंगारना खत्म नहीं होंदा, माँ का मेकअप खत्म नहीं होंदा, किस किस का पूरा पाड़ेंगे हम बैठ के एकले जणे। तो तै क्यां तै चिड़ा करै भाभी? कोई किमे मेकअप करदा हो तो तू भी करै है, तेरे ती कोई किमे कह है के? ब्याही आ रही हूँ मैं, तेरी की तरह कुंवारी कोनी, जो कुंवारी होकर मेकअप करदी हांडै है तू। तरीके तै रह ले, तरीके तै। इज्जत सी छोरी अपने घर नै चली जा है ना, तो माँ बाप की भी नाक ऊंची रह है, लेकिन तन्नै कौन समझावै ये चीज? ब्याह तै पहला मेकअप कर लूंगी, इज्जत चली जागी के? ठीक सै, तन्नै काम धंधा नहीं करणा, जाके बुक ठा ले। लगवाऊं तन्नै फोन पे, यो फोन ही फोड़ दूंगी ना तो तेरा। पीसे लाग रहे हैं, फोड़ देगी फोन। काम कर ले, बुहारी काढ़ ले अपणी नै। तो जाके किताब तो ठा ले। मैं ठा लूंगी, थमनै के दिक्कत होवै है? मन्नै तो किमे दिक्कत ना होंदी। बस तो काम है, काम कर लो अपणा। चल। हद हो रही है, जुबान तो एक हाथ की लग रही, काम धंधे की किमे सै कोनी। मन्नै तो न्यू लागै कॉलेज भी कोनी जांदी या, न्यू जबाड़ा हिलांदी फिरती रहै, और के था। ए रजनी, रजनी। हाँ सेठ जी। न्यू कहूँ था, मैं 100-200 रुपये दिए बर लेके। के करोगे? काम सै किमे। दारू के अलावा कोई दूसरा काम है थारे धोरै? बता, तेरे तै किसने कह दी दारू पीऊंगा? और भी तो किमे काम हो जा है। किम्मे काम कोनी थमनै, जे काम होंदा ना तो अपणा काम धंधा देख लेंदे जाके। न्यू घर में खाली टांग कोनी बजावते थम। भाई, फालतू तो बात करे मन्या, तेरे तै 200 रुपये मांगे हैं, वो ल्याके दे दे। कोई 200 रुपये यहाँ फालतू के ना पड़े, घर में और भी काम सै, खर्चे बतेरे हैं। थारी माँ के खर्चे ना पुग रे म्हारे पै तो, ना थारी बेबे के, तम तो कित तै दे दां। तै क्यों सुणावै है? तू कमा के थोड़ी ल्यावै है, कमा के तो मेरा भाई ल्यावै है। तो वो जोण सा कमा के लावै, उसकी टेंशन भी मैं ही देखूं हूँ। तमनै किमे ना दिखता, इतने बड़े हो रहे हो तुम, कम से कम न्यू तो देख लो कि घर में कितना खर्चा होवै है, कितनी जिम्मेदारी है घर की। बेरा है तमनै कुछ भी? दारू के अलावा तीसरा कोई काम कोनी दिखता तमनै। अच्छा, मेरी दारू तै बर्बाद हो गया सारा घर। उल्टी बात करण लाग री। 200 रुपये पहली बार मांगे हैं, उसमें इतनी रामायण बना दी। पहली बार कड़ै मांगो हो? तड़की में ड्यूटी जा है, मैं देखदी कोनी? आज 100 दे दे, आज 200 दे दे, आज 300 दे दे, के लेके आओ तम रोज के रोज? तो उनकै तै के मांगे है? वो बता नै, मेरा भाई मन्नै देगा रुपये। कोई सरकारी नौकरी कोनी लाग रहा वो, ठीक है? 10,000, 15,000 में कुछ कोनी होता घर का। पांच जी हो तम खाण के, कोई एकले कोनी हम। ये फालतू की बात तो करे मन्या, जो कही उतना काम कर दे। कोनी है पीसे आज, न्यू ही रहो दारू के बिना। देखूंगी दारू बिना तम जियोगे या मरोगे। और वो आओगा, उसकै आगे बताऊंगा, फिर कलेश होगा। बेरा तन्नै भी है, उसनै बेरा पाट गया, फिर वा रामायण बन रही है। यो ही काम करवा सको तम, थम और थारी माँ, थारी बेबे, थम एक जिसे हो रहे हो तीनों के तीनों। एक बाबू ढंग का है इस घर में, नी और कोई ढंग का कोनी। हाँ, एक तू ढंग की आ रही है रे, सारे घटिया है, मेरी माँ भी घटिया, मेरी भाण भी घटिया, तू ए देवी इसमें तो। मैं तो भाई साहब तमनै यही चीज समझाऊं, इस दारू तै घर के गुजारे नहीं होते हैं। मैं तो दारू पीऊं, माँ तो ना पींदी, मेरी भाण तो ना पींदी, उन तै भी एलर्जी हो रही तन्नै तो। वो माँ मेकअप करती रहे 24 घंटे, भाण 24 घंटे ऊपर छत पे खड़ी खड़ी होकर बात करे है, किस तै के कह दे? तन्नै हो रही सब तै शिकायत है। ठीक सै, उस राहुल नै आण दे, उसकै आगे बताऊंगा ये सारी बात है, फिर बोलिए तू। बता दियो जाके, मन्नै किमे गलत कोनी कही थारे ते, सही कह्या होगा, और साची बात पे हमेशा आग लाग्या करे। कोई ना, लाग जाएगा आज बेरा। बेरा ही लगवाओगे तम। क्यों काम कानी तो सरकदा नहीं कोई सा भी। 4 दिन हो गए, चाकी पै आटा पड़ा है, वो ही लियावेगा तो लियावेगा, आ जाएगा घर में आटा, नहीं मजाल है कोई सा चला जा। सबके हाथ पां दुखे हैं, शौक सबके पूरे कर दो। तेरे तै इतनी बात कहेगी, तेरे तै धमकाई ना गई वा, हैं? मेरा छोरा कमावै है, उसका के लागै सै? फिर थम भी कह दो रे, उल्टा सीधा बोले है, मेरा बड़ा हक कोन बनता? कही तो तेरे तै है ना, तो तू जवाब देगा ना। इब इस बात पर मैं उसने सुनाण जाऊंगी। मेरे पै लुगाई मुंह कोन लाग्या जा, ठीक सै। अरे एक काम कर, तू मेरा ब्याह करवा दे। तेरे में जितने ऐब सै ना, उन्हें छोड़ दे, तेरा परथा 1 मिनट में करा दूंगी। एक गाम के भी तो ये बीच में भांजी मार जा सै। अब पीवै सै छोरा, पीवै सै छोरा, फिर कौन परथा करावेगा भाई तेरे गेल्यां? गाम वाला बेरा कोनी, म्हारे घर के भांजी पहले मारे हैं। तने कह कह के बेवड़ा, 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 मेरे दिमाग में भीतर बाड़ दी। फिर सै कोनी तू पीण लाग रहा कितनी, तेरा दिन का बेरा ना, रात का बेरा ना, हैं? कोला भी तड़के वो दारू तक रह सै तू। किसने कह दी? किसने कह दी? और? हमने तो दिखता ना, हम तो पड़ के सोए जा सब दिन। थोड़ी मोटी सारे पीवैं सैं। तू थोड़ी मोटी मना साधता, ठीक? जब थोड़ी ही पिए तो कौन सी पी का बेरा, अंग्रेजी बोलता हांडे जागा, हैं? किस किस ने के के कहूं मैं? माँ जो बात कही है ना, उस पर ध्यान दे ले। आज वो मेरे तै घणा उल्टा बतलाई है, मेरा हो रहा है दिमाग खराब। और काल ना मैं किमे कह दूंगा, फिर देख लियो आड़े। भाई, देख लिया मन्ने तो हिसाब किताब, वो तन्ने नहीं, वो तो मन्ने भी किमे किमे कह सै। तेरे पर तो घणी जाड़ पीसा उसकी, बोले तेरी माँ नू, तेरी भाण नू, बोले एक वो बाबू देवता लागे उसने। मैं तेरा बाबू, बाबू ठीक सै। हाँ, अरे बाबू जो घर में वो सब तमलिया मेट कर रहा है ना, वो ना ठीक लागे। पता, हम मेकअप करा हाँ, उसका क्यों चिंगाड़ उठे सै, हैं? वो भूंडी है ना। हाँ। कहता है, ये मेकअप कितना करे खुद है? मेकअप करे पाछे भी इसी है, कितना पोत लियो मुंह ने। ठीक। वही तो। बेरा ना कौन से करम फूट रहे थे जब तेरा बाप इसने ठा के लेके आए घर में। छोड़ ते उस बात ने खत्म कर। 100 रुपये दे मन्ने। तू बात गेल्यां 100 रुपये काहे मांगे रे भाई? हैं? तू फिर पौवा पी कर आ जाएगा, हैं? फिर भाई, किसे ने विश्वास कोनी, खुद ने जामण वाली मेरी माँ है, उसने विश्वास कोनी। नू तेरा माँ, तन्ने खुद ने शर्म कोनी आंती? अगर मैं एक एक किसे ते 100 मांगू, किसे ते 400 मांगू, किसे ते 200 मांगू, किसे ते 150 मांगू, तू जाके तू किमे काम धंधा फूक ले ना, तन्ने किसे आगे हाथ फैलाने की जरूरत कोनी। एक काम करो, मन्ने पर थोड़े रुपये दो, जो मेरा मांग है उनके कर्जे तार दूंगा। भाई, अले, ये कर्जे भी तू तो टाइट पर धर रहा सै, हैं? क्यूकर उतरेंगे, मेरे तो नू समझ में ना आंती। तू तो कल फांसी खा के मर जाए, कर्जे का हमने तारने पड़ जाएंगे फिर वे तो। मैं क्यों मरूं बता, मेरे क्या दिक्कत हो रही? ये कर्जा तन्ने मार देगा। मैं ना मरूं, नाट जाऊंगा। हाँ। वो कहा, नाट्या र कर्जा पाट्या। ना, नाट्या र कर्जा पाट्या, फिर दूसरे का कर्जे पर धरया गया यार वो। वे क्यूकर पाटेंगे उसने? आज तक बाहर ना गया है, हैं? तन्ने पकड़े ही पता, तू ना दिखा ना, जब म्हारे बाड़े में घंटी मारेंगे आ कने। 100 रुपये दे दे माँ, मान जा, मैं तेरे पैर पकड़ूं, ले। पाँ बोचता कोन्या तू, पाँ पकड़न की बात करे है? सान ना पक्के दाबूंगा। पक्के दाबेगा। 100 रुपये बस। देखूं सूं, होंगे तो ले दूंगी, ना तो टाल है भाई। सारी चीज समा तेरे पे, जा, जा, जा। बड़ा ही बात। बांध तो दी, इब के मांगे है, पानी पिएगी के, हैं? हाँ, बताओगी। हाँ, पानी ले दे, धर के बाल्टी क्यों ना दे देती इसती, हैं? पी ले आ। और उरे ना, उरे ना। के बात सै? हैं? तू के बोली अक्षय ने? के बोली तू? गलत बोली हूँ के मैं? अच्छी बात तो तन्ने करनी है ना आंटी। पानी मांगा है, दे दे एक बाल्टी। चाप दी चुन्नी मेरी। चाप दी तेरी चुन्नी, इतनी महंगी ना है, चाप दी, डांगर तो सै, और के करवाओगी तू? महंगी हो चाहे सस्ती हो, तन पर कपड़ा पड़ा है बहुत सै, थारी की तरह नहीं मैं 2-2 हजार रुपए के सूट लांदी फिरूंगी। फिर तेरे बुढ़ापे में भी गिर खाऊंगी। नहीं, तेरा ब्योंत तो लिया, मेरा तो ब्योंत सै पहरण का। ब्योंत तो कोनी, घर को लुट्टण का ब्योंत है थारा। क्यों, क्या मैं लूट दिया? तेरा घर लूट दिया मन्ने? और के लूटण लाग रहे हो घर? छोरा मेरा कमावे, जमींदारा मेरा खसम करण लाग रहा है। तू क्यों रोवे है जीजी मन्ने देख के न? तेरी सासू हूँ, ठीक है? तो सासू है माँ, सासू ही बन के रो। मेरी जिठानी बनने की कोशिश ना करे या घर की बहू बनने की कोशिश ना करे। अपना नजरिया बदल ले। मेरा नजरिया तू ठीक है। जिठानी के तरीके तै मन्ने देखे क्यों है? तू सासू के तरीके तै देख ना। अरे ओढ़न पहरन की तो मेरी उम्र सै, हैं? तू क्यों बुढ़ी बनी हांडे? तू तेरे ब्याह तो तू सिंगर ले। हाँ, तू तो किटी पार्टी में जाण वाली हो रही है नी। फोन तो आ रहा है, जाऊंगी। तू तू के कर ले, मेरी पुंजड़ पाड़ेगी? देख माँ, जिस बात पे बहस करण तू आई है ना, पीसे मेरे घर में एक तलाक नहीं, ठीक? घर का खर्चा भी होवे है, राशन मेरा तो बात या समझ में नहीं आती, मेरे पीसे, मेरे पीसे, मेरे पीसे, तेरे के वसीयत नाम करा दी? मन्ने तो कही नहीं मेरे पीसे है। इब कह ला रही, पैसा का आग ला रहे हो, पैसा का आग ला रहे हो। ए माँ, जाके अपना काम कर ले ना, तन्ने तो किमे काम सै कोनी, ना तेरी छोरी ने किमे काम सै। गाल में देख ले, क्यूकर चलण लाग रही है। तू देख ले, तू आई है, लड़न ना आई उरे। लड़न आई है। काम क्यों ना करे ढंग का? थमने गली में यार। मैं के करूं? मन्ने कहा है। ये चालती गली से और किसने कहूं? इन्हें कहना। मैं क्या काम करण आ रही है? काम करण आ रही है। छोरे तो उल्टा सीधा बोलण लाग रही है अक्षत है। बाबू, पीसे मांगे है दारू वास्ते। एक बात बताओ, घर में कितना खर्चा होवे है? कुछ तो म्हारे बहन के खर्चे नहीं पुगदे। परसों भी 2000 रुपए दे के आई उससे, मेकअप वाली ते मैं। ले, या पैसे दे हांडे, पैसे मैं अपने आप पुगाऊं। तू क्या नाम है? तू अपनी बुकिंग करा के आ रहा के तू, हैं? मेरे पैसे तू क्या नाम की तैयार है? तेरे तो मांगे हवा। बकवास लाग रही। बसण देगी, कोना बसण दे। मन्ने कौन सी आग ला रखी है? तिल्ली फूक के कद ला दी मन्ने? आग ला तो रखी, तेरे सारे तो टाबर बिगाड़ के धर दिए। क्या बिगाड़ दिए मन्ने? आप बिगाड़ दिए मन्ने। आप बिगड़े तो सुसरे बिगड़ेंगे। मेरे जो जी करा मैं वो करूंगी। ये पता मेरी उम्र है सब के मैं करण की। तू घर ने जा। हाँ, जा घर ने। रखी अपनी। देखिए ना इसी। तू इतने लाली पाउडर लावी डांगरां का कर दिया कर। कोना करती, या क्या दिला रखी है? ने गल बांध दी उन्हें। या थारी नौकर लाग रही, सारा काम कर। मैं लाग रही हूँ घर की नौकर। बुढ़ापे में भी इनका काम करके। और कौन करेगा? मारूंगा लात सामने। क्या ती मारेगा? क्या ती मारेगा? तू तमाशा तू दिखाण लाग रहा है। मेरे मेकअप थमने क्यों छेद रहा है? मेरे नू समझ में नहीं आती। अरे उम्र देख ले। क्या ती उम्र देख ले? क्या ती उम्र देख लूं मैं? देख ले, बालक से तू मैं। हाँ, बालक सूं। कह दिन अपने मुंह तो बालक, मेकअप ना करूं मैं। चाल के, तने तो उन्हें की मेर दिखे जा। और मेरे ते ना फालतू उसके श्यामी मेरे चा फालतू ना बोल जाइए, तू बता दी है। तू इब का करी अलबाद? मैं क्या अलबाद, गुल्ली डंडा खेलूं हूँ, अलबाद करूं हूँ। खेलण लाग रही हो, ये तमाशे दिखाण लाग रही हो। तू आया क्या, तू मुंह उठा के परे चला जाता, तो मैं उसने काम भी ना बताऊं। थारी आवाज सुन के आया, खेत में तक बाहर आने ने रच दिया खाड़ा। क्या कर रच दिया? रच रख्या और क्या करेगी? मन्ने कोई खाड़ा ना रचा। इस तो भी पूछा, पानी पीवेगी, पानी पीवेगी? बता, या बोल के बताओगी पानी पीऊंगी? लाग बाल्टी धरी क्यों ना? कदे आके करे तू रे? मैं करा। इतना कर दिया कर ना आके। हाँ, कर दूंगी, कर दूंगी, बस। करे तो जितना इस फैशन ते तेरे तो पेंडा छूटे। कौन है फैशन ते तो मैं पेंडा छुट्टा ही ना। मर जे घर कने। तू रे तमाशा दिखवा ला। मेरा जी करा जब तेरे मैं सत्संग में जाऊं। हाँ, मार ले तू। अरे मेरा नाम ले ले उसका। तेरा काम 1 मिनट में बन जाएगा। अरे कहना हो तो मैं मूड है। तेरे लत ना बने तो मेरा नाम ले दे। अरे ठीक है भाई। मेरे लत बन जाएगा। शर्म आओ थोड़ी बहुत है। बाबू, के कर दिया मनीषा? के कर दिया? वो बहू का माथे क्या खातर लग गया था भाई? तने इतने रुपये भाव से तो कमा लेना है। शर्म कोनी आंदी अक्षय तने? अरे तू बड्डा है इस घर में, हैं? और तू ये काम करण लाग रहा है। के मनो कि मैं उल्टा बोल दिया उसते? तो किमें जवाबदारी समझेगा, कोनी समझे? तो जवाबदारी कोई लगांदा तो कोनी, दुकान पर जाऊं तो नाट जाए भी। तू इसका गल्या दान यो लगवा देगा तेरे नौकरी। आज तक मन्ने के तेरी किते बातें ना करी है। अरे तो करी है, फिर नू थोड़ी यार किसी की सुनूंगा थोड़ी, फालतू बात करे, ले ना सूट दिखा दे, ले ना साड़ी दिखा दे, लो वही वाला काम करूंगा मैं। तो कंपनी में लेके गया था मैं तेरे ताई। तो कंपनी में तने बेरा कोनी, बोले आज रात ना रुकना पड़ेगा, आज इतना ओवर टाइम करना पड़ेगा। कितने 10 दिन तक फालतू रुक्या है तू, हैं? तो अगले ना डांटते, मैं तो करवे हूँ। तो भाई, वो अपने घर का काम कोन्या, अगला काम है, जिस बल करवाओगे, नू बल करना पड़ेगा, फ्री में रुपये कोई कोन दे। तो बाबू, मैं कहण ला रहा, मेरी दुकान खुलवा दी। ना, खेत का होंदा तेरे पे, किते तो कर ले। खेत खात का कोन बना पड़ा। दुकान पर रुक जाएगा तू? हाँ, करवा दो, रुक जाऊंगा। हाँ, जो तेरे यार भाई ले हुए। ये बेचारे बैठे रहेंगे, का पी लेंगे दुकान के बाहर। हाँ, फिर दुकान में तो ये खाओ पीऊंगे, के चलेगा? हैं? नुए तो मैं दुकान ना करांदा ना, इब तो पहले कराया तू आया। ये फिर इसका मतलब ये होक्का पीवे, सारी दुकान बंद है। और देख, पकौड़े ले। तू बोल लाग रहा है तू तो। अरे तो अरे तू तो देख ले, बापू तो बात करण लाग रहा है। अरे तो मैं तो किम गलत कोनी कहंदा भाई, नहीं तो कहूँ। भाई, मेरी सुन, कमाओगा जिद पैर पड़ेगी, या बोड़िया ही बटूक दे है, आगे टूटे भी गए, और तने या छोरी कोन दिखती के, इसके पीले हाथ करने से, ये म्हारी कमाई तो पड़ा पाट जाएगा के? तो बालक सही भी थोड़ी सा ब्याह करांगे। बालक सही भी देखण लागा है जी, जाके छोरी सिवासण होंदे नहीं, टाइम कोन लाग्या करे। कॉलेज में जा है या? भाई, तेरा जोर पड़ रहा है, मनीषा लागे है। जोर मेरा कोनी, तू नू बता ना, तने तन्नू वे रुपये मांगे थे। हैं? अरे तो क्या हो गया फिर, मांग लिए तो रुपये तो भाई, मैं कि मैं कमांदा कोनी, किससे मांग सकूं हूँ? अच्छा। बाहर क्या मांगू, इससे बढ़िया घर क्या मांग लूं। तो फिर बोड़िया का माथा लागणा जरूरी, तेरी माँ पै मांग ले, वा दे दे, हाँ? घरां कोए कोन्या था बाबू। ना था तो इसा तेरा जी लिकड़ा था के एक दिन में काल कर दे, हाँ? तो उसने के दिए हैं? रामायण तो सब बने ना कि मैं दे रखा हो। हाँ, देवे किते, वो घर का काम चला रही, वो थोड़ा से के, सारे उसके गैल लागे रहनु है, तेरी माँ गैल लागी रहनु है, छोरी। रपिये न्यू ले ले चाहे कितने भी, पर ये जो पीण खातर है ना जो, इनतै काम कोन्या चालै। भाई, ऊं फालतू बदनाम कर राख्या हूँ, एक आधी बार कोई घुटड़ी मार ली तो छोड़ राखी, बता बाबू, कदे दिख्या उधर पिए। अब तो इसका गैल ये बात करवा दे के कंपनी में जाण लाग जाए। बोली भी। कंपनी कुंपनी में तो कोनी बड़ा भाई बात है। तो एक काम कर फिर, अपने कान पड़ा ले, बाबा बन जा किते। बाबा मेरा परिवार कोन्या, बाबा के बनूंगा मैं। परिवार हो तो तू चिंता ए ना कर ले, कमाने लाग जा। बाबू। क्यों इसा मौका दे किसे ने, कोई तेरे तै कहवे? किमे फायदा है के? देख जवाब इसके आगे तै आगे तैयार रखे है। ठीक सै भाई, कर ली बात। कोनी इसका समझ में ना आवे। बाबू पसंद आ गई तो कर लूंगा नौकरी, नहीं आई तो फिर मैं आ जाऊंगा अपने। गाम में थोड़ी बहुत इज्जत है, किते बोलण जोगा छोड़ दे हमने। बस चाल पड़े ठाक मुंह। यो कोन्या सुधरे भाई, कर लिए किते बात, चल्या जा त किमे 5-4 दिन किमे तो पीण तै पेंडा छूटेगा। मैं तो परेशान हो लिया बाबू, ठीक है, और किमे सोच साच के ना मन्ने कदम ठाणा पड़ेगा। तो लास्ट में इलाज के लिकड़ेगा, यो लिकड़ेगा, मैं कहता है इन्हें दाबड़ चिट्टे रखे जाऊंगा। बस बढ़िया, ठीक सै भाई, अच्छा घर की सै, संस्कार अच्छे सै, ओटरी सै, सब क्या है ना। ठीक सै, छोड़ो, समझ में आओगी तो आ जाएगी। हाँ, ले। क्यों गरम हो रहा है? इड़ लाण लाण का शौक सै, इनमें नू ना ही अड़ंगा इकट्ठा हो जाए, इन्हें तो बाहर काढ दियो। तन्नू, के हो गया? के हो गया? नू इतनी उदास तो मन्ने तू कदे ना देखी। के बात हो रही सै? माँ, गुस्सा तो ना करेगी ना? किमे बात बताओगी जब बता, गुस्से करण के लायक होगी तो गुस्सा कर लूंगी, और ना तो फिर टाल है। और कदे मैं गुस्सा हुई हूँ तेरे ऊपर, हैं? तो माँ, बाबू तै ना बताइए। बावली बेटी, बात तो बता। माँ, जो तन्ने वा फीस दई थी ना, के बेरा वा कड़े पड़गी। फीस पड़गी? पागल है के तू? के बोलण लाग रही है? माँ, इस जेब में फोन था, इसे में फीस थी, और वा पड़गी, कोनी बेरा लाग्या। तू इसे काम क्यूकर कर सके है? अरे तू के सोचे है, मैं तन्ने दोबारा फीस दे दूं? माँ, देणी तो पड़ेगी ना। हाँ, देणी तो पड़ेगी। इतना तो बढ़िया तरिया कह दी, मीठी मीठी बात कर दी, अब फिर देणी तो पड़ेगी। नू देख न, ल्याऊं तो कित्ते की, वे मेरे मेकअप ने लेकर रो, मेरे पहरण ओढ़ण पर रो, तन्ने तेरी भाभी का बेरा ना, किसी सै वा, है? और तेरे ऊपर भी जाड़ पीसे जा, मेरे ऊपर भी जाड़ पीसे जा है। अरे वे रपिये, रपिये तो तन्ने बेरा ना, मैंने पहले ही क्यूकर दी है वा तेरे ते फीस। इब दोबारा फिर तेरे बाप धोरै मैंने फीस मांग ली ना, तो राणी गहन मचा देगा घर में। माँ, बाबू के काढ के दे दे किते ते। पागल है के? बाबू के काढ के दे दूं कित्ते ते? वो एक बात उस तो बूझ के ली, दोबारा तू, मैं चोरी करूंगी घर में? मेरे बस की ना है ये उल्टी सीधी बात, मेरे आगे मत लाया कर। इब तू जवाब दे, जी कॉलेज में खुई है, कॉलेज में खुई होगी। बेरा कोनी माँ, कॉलेज में थी। तू पहला कॉलेज आळा ने कह दे जाके ना, मेरे रपिये पड़ गए। बस वे अपना सिरदर्दी लेंगे अपनी, मैं क्यों अपने सिर पर मंडू सबके मैं? माँ, तू नहीं देगी तो कौन देगा? तू है इस घर में मेरी। मैं तो हूँ, तू नू देख ने, 5000 रुपये तो तेरे जब दिए दिए थे, बीच में हूँ काढ फूस कर, वो मैं तेरे ते दे दूं, तेरे बाप के लोग माँ, हैं, ई फेर मैं कितना दे दूं इतना रुपये? तू तो मरवाण के काम कर रही सै मेरे ते गैला। तो बाबू तै नू कह दे फीस बधगी। फीस बधगी, सारा हिसाब रखा है। कॉलेज में चला गया ना, जब बेरा लाग जाएगा उसने। तो मैं के करूँ इब? के करूँ तू, कॉलेज में वो मास्टरनी तै कह दे, जाके ना बूझ लेगी, तेरे वो प्रिंसिपल कौन होया करे, वो ना बूझ ले जाके ना। अगर मैडम जी मेरे पीसे पड़ गए कॉलेज में, वो आप ढूंढवाओगी, वो चपड़ासी चपड़ूसी तो रहे। तो राह में पड़े होंगे तो और। एक बार तू जाके कह तो दे उन्हें, जो कौन, जब पता बेरा लगेगा, कॉलेज में पड़े हैं, कॉलेज में पागे तो ठीक सै, तेरी फीस भरी जाएगी, बाहर पड़े हैं तो मैं देखूं, तेरे बाप तै करूंगी बात। माँ, कर दिए ने थोड़ी और सुन। तू तो मीठी मीठी बातां में मन्ने फुसला लेगी, फिर मैं देखूंगी भी जी, जी होगी तो मैं ठीक से दे दूंगी, और ना तो मेरे बस की बात नहीं है, फिर तू अपने कॉलेज में जाके ना बात कर लिए, ठीक सै? तू कर दिए, मैं ढूंढूं इतने। हाँ, तू भी ढूंढ ले, मैं भी देखूं कदे घर में हो। फंसवा दी इसने तो मैं, इके बाप तो जब मन्ने नू कह दी ना, छोरी की फीस गुम होगी, वो फिर मन्ने कहेगा, तन्ने बिगाड़ के तो रखी है, तन्ने सिर पे चढ़ा रखी है, मन्ने तो क्यूकर भी ना जीण दे। ये छोरी ने तो दुविधा में फंसा दी मैं, पर कुछ तो करना पड़ेगा छोरी ती, इकलौती तो बेटी है मेरी। सारा बैग खिंडा कर रखा है, नू कोनी अक अपना बैग अपना आप तैयार करके रख दूं। तड़के फिर नू कहंदी फिरेगी, या चीज कहाँ है मेरी, या चीज कहाँ है। देख, बैगा में भी ये लिपस्टिक पावे इनकी। कॉलेज में क्या लेण जा, समझ में नहीं आता। गुंठी, वो भी आदमी की अंगूठी। अर तन्नू के बैग में? लग भी सोने की रही है। घर में तो भी किसे की कोनी। माँ ते ही पूछूं। माँ, थारे धोरे जाऊं थी मैं इब्बे। बोल, के काम है? या गुंठी अपने घर में तो किसे की है के? गुट्ठी? हाँ, कदे बाबू की हो या फिर जेठ जी। ए, या तो बढ़िया है, तन्ने कित पाई है के? या तो अपने घर में तो किसे की कोनी। पाई कोनी माँ, या तन्नू के बैग में थी, उसमें तो निकाल के लाई हूँ, कॉलेज वाले में तो। कॉलेज वाले बैग में थे? फिर या गुट्ठी उसके बैग में किस तरह आई है? या बात तो उससे तो पूछनी पड़ेगी। तो बुला ले माँ उसने, पूछ ले फिर उससे, ये अंगूठी कित तै आई है? ये बुला लूंगी, दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। अरे, किसे की दुआ? अनु, इसका तो मैं नाम भी भूल जाऊं हूँ माँ। तन्नू है, तो अपनी मानते हो तो याद रखे ना उसका नाम, नाम भी भूल जाऊं। देखे ना इसी। तन्नू। हाँ माँ। हाँ माँ। या गुट्ठी नु कहे, तेरे बैग में पाई है, कित है या गुट्ठी? देख, और नरी महंगी लागे मन्ने तो। माँ, मेरे आवेगी, देखिए। आवेगी देखने का क्या मतलब बना है? तेरे बैग में तो मिली है या, सड़क पे तो ठा के लाने तो रही मैं। तो इतनी महंगी मैं कित तै ल्याऊंगी भाभी? हाँ, तू तो बता कित तै लावेगी? या के बताओ, या कहन लाग रही, तेरे विश्वास कोनी इस चीज का? या इतनी महंगी गुट्ठी कित तै ल्याओ थी बता? हैं, तू कहना क्या चाहवे है? हैं? माँ, मेरे ते बात कर, कहना क्या चाहवे तू? अगर इन्हें चोरी करी है, किते चोर के ल्याई है? माँ, समझने की कोशिश कर, मैं के कहना चाह रही हूँ। तेरी समझण लागी तो मैं तो आज बेऊपर जा लूंगी इतना। के कहना चाहो भाभी सा? या गुंठी कित तै आई है और इतनी महंगी? तो मन्ने के बेरा कित तै आई है, आपने घाली होगी। झूठ बोलण लाग रही है के? अच्छा, इसका मतलब के बात है यार? मेरी बेटी झूठ बोलण लाग रही है? माँ, झूठे बोले है यार, इसके लक्षण देख ले एक बार। ना, तू हरिश्चंद्र की औलाद आ रही है हमारे घर में, तू एक साची सै, हम सारे झूठे सां। माँ, हैं? तन्ने लड़की छोड़ रखी या, जद इसकी इतनी जुबान चल रही है। घर में आग लगाने तो सिवा और कोई काम यो के मतलब है? उरे ने करके बात कर, उसको हाथ मत लगा मेरी छोरी के, समझ में आई ना? समझ ले, दूंगी। समझ ले माँ, इब्बी काल ने भाज बूझ जाएगी ना, फिर बेशक मारूंगी। के बोली तू? के बोली मेरी छोरी के मामले में, हैं? भाजेगी या, हैं? तू भी भाज गई थी किसे, हैं? हद हो ली थारी तो इब। मेरे बिना गलती के तम मेरे ऊपर हाथ ठाओ हो। कोई बात नहीं, बाबू ने आ जाने दे, सारा परिवार इकट्ठा करके आज बातें होवेगी बैठ के। चाहे तू कुणबे ने इकट्ठा कर ले, चाहे पंचायत जोड़ ले आड़े, मेरी छोरी ने नाट दी ना, अगर गुट्ठी मेरी नहीं है, मन्ने नहीं बेरा क्यूकर आई है, तो तू किमे कर। सही है। भाभी, क्यों इतनी रामायण बनाओ है? के बेरा किसी ने घाल दी हो, मैं पूछ के बता दूंगी। के घाल दी हो और किसने घाल दी हो? कोई मेंटल थोड़ी है, इतनी महंगी गुट्ठी तेरे बैग में घालेगा। फिर या मेंटल है? माँ, कॉलेज में घाल दी होगी किसी ने। ना, फिर या मेंटल है के किसी की चुरा के ना या बैग में जब लेकर आओगी और या बाट देखेगी, हाँ, भाभी ना पाओगी या गुट्ठी और बाउंडर खड़ा करेगी। इसकी प्लानिंग थी क्या या? हैं? तू महारानी बनने की कोशिश ना करे इस घर में। मैं तो कित्ते महारानी ना बनती माँ, जो साची सै मैं तो वो बताऊं। फिर पागी थी, पागी थी, तू आराम तै आके कह देती, मैं गुट्ठी पाई है। मन्ने आराम ते ही कही थी माँ, सिर पर तम चढ़ कर नाचे हो, ठीक है? तेरा सिर हो गया मैम चौबीसी का चौतरा, जो तेरे सिर पर नाचूंगी मैं। घणी मन्ने जबान लड़ा मेरे स्यामी, और तू इकट्ठा कर ले जा, मैं भी देखूंगी किसने इकट्ठा करेगी तू। ले ले इसकी शादी, काल न पछतावेगी और किमे हाथ कोन लागे माँ तेरे। छोरी मेरी है, पैदा मन्ने कर रखी है, तो साइड इसकी लूंगी, तेरी लूंगी मैं। चल अपना काम कर, चल निकल, चल। तम समझाना तो महाभारत की तो क्या तू महाभारत का पीछा पड़ रही है तू? आज आ जान दे परिवार को, तो मैं बताऊंगी। तू ठेंगा ले मेरा, तू इकट्ठा कर, तू गाम ने इकट्ठा कर ले, आई चाल का, चल बेटी। माँ, या देख किसकी है। हाँ, देख लेंगे। छोरी, सच बता दे, या तो माणस की गुट्ठी है। बाबू, बता तो दी भाभी ते अर माँ ते, घाल दी होगी किसी ने। तो ये कोई 10 रुपये की चीज कोनी, सोने की गुट्ठी सै। लुकोण का अधिकार, कौन कोलीजा में गुट्ठी ले आवे सै? तू एक बात देख ना, सोने की गुट्ठी लेण का इसका ब्योंत सै। तू आपको बता दे, नहीं तो रुपये कितना है, सोने की गुट्ठी बनवा देगी। वो तो तम बताओ माँ, नीचे नीचे पैसे तम देओ हो इसते। दे बकवाद इसकी। तू डट जाएगी के? मैं बताण लाग रही। मैं पूछण लाग रहा हूँ ना। बूझ ले तू। छोरी, के सही सही बता दे, अर ना मैं तड़के कॉलेज में आऊंगा और सारी जांच पड़ताल करूंगा, फिर किसकी है, किसकी ना है। कह दे, आ जाएगा कॉलेज में, पहुंच जाएगा। माँ, बेइज्जती होवे है नू कॉलेज में, बाबू किस तरह जाओगे नू सारा आगे? क्यों? मेरी बेइज्जती ना होती, जब तेरी गलतियां पे माँ मेरा मारे है। बाबू नू बताओ, मेरा मारने का के हक बना था? तू इतनी चप्पर चप्पर क्यों करे? मैं बोलूं? तेरे तो किसी ने पूछी है? ये बाप बेटी बात करे ना, तो दखलअंदाजी क्या नाम की दे तू? इब तो कोनी बोलो थम, क्यों इब तो बाबू बैठा है, जब नोनो हाथ उछलो थे। को काट सकते तो हो। डट जा, डट जा, शांति रख ले। या सर पे घणी चलान लाग रही है। ससुरा का बहू का बोलना किसने बता दिया? तो मैं जिस बात का करण लाग रहा, मन्ने करण दोगे, कोन करण दो? कर ले, तू कर ले बात। कर ले बात। एक ही हो बाबू, पी के आते तक। इसने छोड़, नू बताया। बाबू, आजकल नाम लगाण खातर घाल दे हैं नुई। What happened, mother? Father, tell me. के इंग्लिश भी का है के? No. Tell me. हाँ, देखण लाग रहा है, गुट्ठी पाई है इसके बैग में, कित ले आई सै? के करेगा इसका? बाबू, मन्ने दे दे, गुट्ठी पाई है तो। पाई सा मारने वाला थे, दे दे गुट्ठी। तू के करेगा ये गुट्ठी का? आड़े ही गुट्ठी पे रोले हो रहे हैं। सोने की गुट्ठी बिक जाएगी। अरे मना बेच देंगे, तन्ने देंगे। कई बोतल आऊंगी। यह नीत रखिए। उल्टी बात तेरी तो सारी आने। अच्छा। सीधी बात कोन दिखदी, या छोरी गैर रास्ते चल रही है, या कोन दिखदी है? फालतू जबान ना चलावे, गैर रास्ते क्या है, गैर रास्ते हैं? आई चाल के गैर रास्ते चाल रही है। बड़े देखिए तने यार। माँ, मैंने कित्ते कोन देखी, लेकिन बाबू भी जो कहने लग रहा कल। तो तू तो चुपचाप रह बस। तड़के तेरे कॉलेज में आऊंगा, ठीक है? और फिर उठे करूंगा इसकी जांच पड़ताल सारी। बाबू, मैं पूछ लूंगी किसे ते, ऑफिस में डरवा दूंगी इसे। तो नू तेरे बैग में घाल दी, म्हारे ते कोई ना देंदा, हमने सुसरी पांदी भी कोनी किते, नू कौन घाल देगा? फिर दे दिए तड़का यही के बैग में वाली मैडम तो दे देगी, प्रिंसिपल तो जाके। तो मैं दे दूंगा, मैं किते लेके जाऊं इसने? मैं दे दूंगी बाबू। ना मैं ले आऊंगा इसने कर ले, ठीक है? इतना ठाली कड़ा रहा है ना, दे दे, ले जाएगी। या सहदी माँ किसे दिन इसने बिगाड़ का छोड़ेगी, मान जाए भी। कौन है मानना यार? ठीक है। ना मानना है। यो बिगड़ा फिर रहा देख, इब तक ब्याह कोनी होया, 40 साल का बुड्ढा हो लिया। तन्ने के सेधा ही का ब्याह ना हो रहा तो तन्ने सेधा ही हो। सेधा क्यों कहते नहीं? अपना ठीक से पी के पड़ा रहा है, किसी ने कुछ ना कहता ना, गाल में तो रोले कर कांता। पी के पड़ा रहा है, या भाण कुआरी बैठी है, काल ने इसका भी ब्याह होगा, ठीक है? तू करेगी? माया कर देंगे। इसके। जद एक का ऊपर बोझ पड़ा है ना, तो उसका समझ कर देखो, उसके ऊपर जिम्मेदारी पड़ा तो के वो होवे? बाबू समझा के देख लो इन्होंने। डट जा बेटा, ये कोनी समझे। बैठे हाँ, वो छोरे की तो होश मारी, वो छोरा मेरा से, ठीक है, वो तनखा तेरे हाथ में है। मैं तो किसी के दोष ना जमाऊं। अरे डट जा की के? ई के लत्ते देख, ई भी देख कितने जा बेटा, तू भीतर ने जा। काले सूट पहरे लाग रहे, कितना है रुपये, हैं, ई खर्चा ना दिखता मेरे ऊपर, तेरे खर्चे वो रहे नजर। ये सूट भी उन्होंने ला के दिए थे मेरे ती। मन्ने तो कहा कोन था, मेरे तो सूट दे दो ला के। और माँ, कोई तो सासू राजी होवे है कि मेरी बहू बढ़ चढ़ के कपड़ा पहरे, और तो जला है मन्ने देख के, कहते उम्र है मेरी पहनने की। कति जल, बोल। गुड सर। तू मेरे ते जलन लाग। जा बेटा, जा भीतर, या कोन्या मानना है, कोन्या हो चुपिया। ना चुप हो, तो चुप होगी थी, बराबर के गैल जवाब देने लाग रे, बात चुप होगी। तन्ने ये बालक बिगाड़ के धर दिए सारे, समझ गई? तू क्यों ना संभाल लेता फिर? संभाल देता। तू संभाल दे। कि मैं पूछूं तो आगे जवाब तू दे इन तो पहले। तन्ने जाना है ना कॉलेज में, तड़का जाना। जी, ये जबान ना लड़ावे। वाह, चल जाओ कॉलेज में, सुनार ले लेगा संडे। 1 मिनट लाग। हमने तो बेरा कोनी भाई, सुनार भी ले ले इसने। तन्ने बहुत बेरा है। इन्हें खो मन्ने दिया, सीधा उधर ले, सवेरे कॉलेज में आऊं और फिर बताऊंगा उठे किसकी है, किसकी ना है। मैं आपे पूछ लूंगी ना बाबू। क्यों, मेरा आण में क्या दिक्कत है तेरे? जितने मन में कि मैं चोर है, कौन है? तो मैं आऊंगा तड़के। के बात सै? कुछ कोनी, बात तो के हुआ थी? कुछ कोनी बात है, बेरा कोनी। मेरे तो इस घर की किमें बात बतांदे कोनी था मैं। एक दिन वास्ते आओ हो तम, थमें टेंशन देना नहीं चाहती हूँ मैं। अरे इसी के बात होगी, बताओगी जब। घर किसे और का है यो? तन्नू के बैग में तो आदमी की गुट्ठी पाई। आदमी की गुट्ठी पाई? हाँ, अर वा भी सोने की। तो मन्ने माँ तै कही, माँ ने उल्टा मेरा ही मारया। फिर तन्ने मेरे धोरै फोन भी ना करया? मेरे तै बताई तन्नै ये बात? है, नू मुंह बनाया हांडण लाग रही तू। इब इतवार की छुट्टी, मन्नै कहा तम आओगे आड़ै, तो मन्नै नू ही सोचा, मैं कहा चलो जदे देखूंगी, बताऊंगी। फिर मेरा जी ना करा बताण का, मैं कहा कदे टेंशन लो फालतू की। ये कौन टेंशन या? हैं? छोड़ो ना थम अपनी बात। अच्छा, इतनी बड़ी बात सै घर में, फिर मार के बोली, वो गुट्ठी पाई तो बाबू ने के कही? बाबू ने तो धमकाई है, कहण लगा कॉलेज में जाऊंगा, पूछूंगा किसकी है या। लेकिन माँ उल्टे मेरे पे इल्जाम लगाण लग गई। अरे, टींगरी कड़ै ही? बाहर होगी, मन्नै ना बेरा कित सै। मेरे ते तो नू कह दे है दोनों जणे, मेरे ते फालतू मतलब ना राख्या करो। ठीक सै, तू एक काम कर, वो अपना है ना, बैग पैक कर ले एक। बैग पैक कर लूं? क्यों? हाँ। घर ते फोन आया के? घर ते फोन आया सै। ठीक है, इतने तेरे कपड़े भी कर लिए और मेरे ही कर लिए, ठीक है? के बात होगी? बात किमे कोनी आई, जितना देर तक होना उतना ही कर ले, और मैं बात करूँ बात है। एक बार बात तो बता दे ने। इब इसके दिमाग में के बेरा के आया के नहीं। कपड़े लगवा के के करेगा यो? फालतू का काम बता जा है। बाबू। हाँ भाई। लेट रहे थे क्या? आज, हाँ, आँख लग गई थी। मेरी माँ कित गई? हाँ, फिर आन की थी उसकी पार्टी का। अच्छा। वो बात थी के? हाँ, बात तो थी, थमने फोन करके नू भी ना बताई मेरे ते अक घर में के बात हो रही है। के बताऊं? तेरी माँ के लक्षण दिखते कोन्या। मैं तो खूब समझा समझा लिया, जमा छक लिया। तो फिर वो गुट्ठी आला के मैटर था? गुट्ठी पाई बताओ, बोड़िया ने टोक दी उस बात पे। और बोड़िया ने के गलत करया था, अपने समझ के टोके होंगे। उस रिंगटी के बैग में सोने की गुट्ठी का के मतलब? गलत चाल तो इसने तो अपने घर की मेर आवे या तो कहवेगी, और इसने गलत के कही, सही कही है। यो बैग क्यों मंगवाया? धर दे। लवा है तेरी माँ भी। आ गई माँ? हाँ, आ गई। अच्छा, बैठ जा तो। बैठे रह, कोई बात ना, तू बैठ जा। आ जा। बैग क्या खातर ठाया फिर तने? बाबू, बात इसी है, मैं जाऊँ यो घर छोड़ के। घर छोड़ के जा है? हाँ। क्यों? क्यों, क्यों थी? के कह रहे हो तुम? हाँ, सही कहण लाग रहा, और चुप खड़ी रह, समझ गई? ना, फिर इतना बड़ा फैसला ले लिया तने, क्या थी भाई, क्या बात हो रही है? माँ, कोई बात कोनी, अपनी बेटी ने भी और तू भी, ठीक सै, उरे रहियो थाम आराम तै, या किमे अगर उसने समझाओ सै ना, तो गलत कोनी समझांदी, तू उस पै आंगली ठाण लाग रही। हम पागल सां फिर तो। फिर वा दूसरी के किसे की, अपना ने समझांदी होगी या। ये चीज मन्ने कहो भाई, इससे छो उठे है इसके। बाबू, मन्ने क्या ना कहनी है, अर माँ, मन्ने तेरे ते दो चार बात कही, मैं मांगू गलती, ठीक है? कित जाओगे घर छोड़ के? अगर तने इतने भुंडे लाग गए ना मैं, तो हम यो घर ही छोड़ के जान लाग रहे। हाँ। कित जाओगे तुम? पागल हो रहे हो? चुप हो जा। मैं तो चुप ही हूँ, लेकिन जाओगे किधर, क्यों जाओगे? कित्ते चालां, कमांदा कोनी मैं। अरे बाबू, थम के करोगे फिर? मैं भी भाई गैल चालूंगा, फिर मैं के करूंगा उड़े रह के? ना, तुम सारे चले जाओ, मैं आड़े के करूंगी? तुम किसी बात करने लाग रहे हो? कोई ना, तेरा बेटा रह लाडला। रह आराम से। फिर बालकां ते प्यार उन आराम ते पी दिए माँ, और उन बिगाड़िए, और नुए तेरी बेटी ने। तो मन्नू बता ना, या बहू तेरे सारी हाण रड़ के सेवा पाणी तेरी या करे ने, घर का काम या करती ने, के करेगी इसने रख के? हम तो फालतू हाँ सारे। तुम किसी बात कर लाओ, तुम क्यों फालतू होगे? ना अक्षय, ना राहुल, तू फालतू, ना या फालतू, फालतू तो मैं ही हूँ। जब गलती मन्ने कर रखी तो मैं ही लिकड़ के जाऊँ इस घर में, तुम क्यों लिकड़ो इस घर में, क्यों छोड़ के जाओ तुम? तने नो बेरा है, तू ये जो फैशन करे है ना, गाल आले के कहे है? मन्ने कहो भाई इसते, समझे, इसने पा अपना फैशन दिखे से, उम्र कोने दिखती के हो रही से। यो पाया चून मुंह पे लाया तो उम्र कोन ढके। लोग तो आच्छी कोन बतांदे, सब मजे ले हैं। फिर तमने मेरे मेकअप तै दिक्कत है तो मैं मेकअप तै दिक्कत कोनी माँ। तू कहन लाग रहा है, यो तेरा बाप भोंकण लाग रहा है, कहन तू इन नई बहुआं नै परे बिठावै सै। तेरे लखणां तै हो रहे सैं सब। भाई, थमने तो मेरा मेकअप से धरया है। नू देख लो ना, इस घर में सुधार क्यूकर ल्याणा है, ये मैं सुधरण नै तैयार रही रे। देख भाई माँ, मैं थारे इन ड्रामे तै छक लिया हूँ, इब हमने रहणा ए कोनी अड़ै बस। चल। किसी जाण जूण की बात करो तम, मैं इब अपणी गलती मान लूं, जब भी तम उस बात नै रट लगाए बैठे हो। तेरा लाड सब रह रे, रह जाएगा तेरा तो रहे हो। पी के आ गया होगा आज भी, अक मिले कोनी पीसे। आज की ढाल मुंह लटका रहा है। के बात ना आया करे। के बात होगी? इसा चेहरा तो मैंने आज तक पहला कदे ना देख्या। तो दे दो थोड़े से रुपए, आज तक तो देंदे आए हो तम, आज फिर दे दो लास्ट बार। कोई बात कोनी। फिर एक बार नू पूछ तो लो, के हो रहा है? इसी कोई बात कोनी। और तम कित जाओगे? घर छोड़ के जा हैं, और के करेंगे आड़ै बैठ के? इस घर नै कति खाली करोगे? कति खाली करांगे, छिक लिए थारे लखण देख देख के, और के करें? अरे बाबू मेरे गेल जागा, माँ नै बिगाड़ राखी ना तू और तन्नू, तो उरे माँ क्या ध्यान राखी बे? बाबू, जो वा गुट्ठी पाई थी ना, हाँ। वो चोर भी पा गया और वो भाज भी गया। चोर पाके भाज गया? जब तन्ने इतनी बात बेरा तो पुलिस में क्यों नहीं फोन करया? तेरे आगे के भाज्या था? तन्ने नू बेरा है कि मैं छोड़ता तो सै ए कोनी, दारू खातर करे दिया हुआ काम उसका भी। कम तै कम इसकी बात तो सुन लो, दारू खातर, दारू खातर। के बात हुई है, हैं? कौन है चोर? तन्ने नू बेरा चोर है तो। घर की घर में चोर है माँ। घर की घर में? अपने घर में। चलो, तम क्यों इनकी वो करो हो रहड़बाजी? के? तू तो बैग ठाण नै तैयार रहेगी। बता दे तो तेरी के बात सै। वा गुट्ठी एक छोरे खातर ल्याई थी। कौन ल्याई थी? अपणा तन्नू। और वो उससे गेल भाज गई। पागल है के? बोलण लाग रहा है तू यो? बाबू, मैं सही बोलूं हूँ। मैं कॉलेज में गया था, ओड़ै तै मन्नै जानकारी मिली है। एक छोरे गेल उसका अफेयर चल रहा था कई दिन तक। और जो वो फीस पास वाले रुपये है ना, उन्होंने पहले जमा करवा रखे हैं। वो रुपये ले जाके वो गुट्ठी ल्याई है, वो सगाई करे रे, और फिर कोर्ट मैरिज करनी थी। माँ। देख लिया, छिक कै रोया करता ना, अक एक दिन पछताओगी तू। तू छोरी नै मन्ने बिगाड़े, मन्ने बिगाड़े ना, धोरै बैठा बैठा के, बैठा बैठा के, देख लिया आज के नतीजा लिकड़या। मन्ने के बेरा था जब। माँ, तन्ने बेरा क्याहें का कोनी था, पर तन्ने ढंग के ज्ञान ना दिया, हमेशा उल्टी सीधी बात करी। जब मैं पहली बार दारू पी के घर नै आया, तन्ने मेर ली, बाबू गेल लड़ी, तू नाराज होगी, मेरे छोरा कै मारी क्यों? काश उस टाइम तू ना बोलती तो मैं बेवड़ा नहीं बनता। और वो छोरी देख ले, पाठ आ गई। फिर मन्ने नहीं बेरा था, मतलब वो इतना बड़ा कदम ठा जाओगी, मैंने तो अपनी तरफ तै तो सही है। तू किसी बात करण लाग रही है? माँ नै सब बेरा रह है, माँ ए तो अपनी औलाद नै बिगाड़या करे अर माँ ए सुधारया करे, तो तन्ने नहीं ये बिगाड़े दोनों। अरे कोई तो लखण दिया करे, सिखाए, पढ़ावे, लिखावे, घर का काम सिखावे, तू उसतै ये चोचले करने सिखावे थी। सही कहा माँ। या बहू तन्ने टोक्या करती है, बहू भूंडी लागण लागी तन्ने। मैं मानू, मेरे तै गलती हो रही है, मन्ने माफ कर दो। मन्ने नहीं बेरा था कि मेरी वजह तै मेरा छोरा, मेरी छोरी। हम एक बार थाने में चाल कर के फायदा जाके थाने में? के कहांगे उड़ै जाके? अपनी जात पिटवा के आ जावांगे। क्यों? जिसने पहले कोनी दिख्या मेरे माँ बाप है, मेरा परिवार है, वो उड़ै ब्याह करे पाओगी, जांदे नाट जाएगी। और तन्ने बेरा इस बात का बाप। के बेरा हम ठीक टाइम पर पहुंच जाए, वो इतना बड़ा माँ, के फायदा है, सरकार ने लागू कर रखी है। कौन सा ठीक टाइम है रे? ठीक टाइम था जिब तो तन्ने कदे शिक्षा दी ए कोनी, आज तन्ने ठीक टाइम दिखे यो। चलो कदे मिल जाए। मेरे ते कहे जाओगे, छोरी ने टोह लो ना चाल के ने। छोड़वा के फायदा, अक्षर नाटन लाग रहा रे। और माँ भाई बात ने के झूठी कही है। और बाबू सही कहा करता, आज बात समझ में आवा। वो छोटी ही थी ना, जब तक तन्ने ये सिखा दिए सिंगार, चूड़ी पहरा दी, लिपस्टिक लगा दी, घर तै बाहर काढ दी, राजी होगी, वो डांस करे है। और वाए बात सै, टेम तै पहले दुल्हन बना दी वा, तो भाजेगी। इज्जत तो दिए थे। कि छत पर चढ़ चढ़ के बात करे है वा। एक नहीं। सब यकीन नहीं करे। एक नहीं सुनी इस बहू की भी, दिन रात कहा करती है बहू। अरे या इसकी उसकी दुश्मन कोनी थी या, या भी अपने घर ने देख के कहा करती। माँ, सारे बेटा बेटी नू चाह्या करे अक हम अपने माँ बाप तै बात करां, उनके धोरे किमे अच्छे सीख लेवांगे, लेकिन मैं तेरे धोरे क्यां तै कोनी बैठ्या करता, इसे बात की मारी। अर तू है ना, मन्ने बिगाड़ जरूर सके है, लेकिन सुधार कोनी सकती। मैं मेरा बाबू के धोरे न्यू बैठ्या करता, मेरा बाबू धोरे अच्छे संस्कार थे, इस मारी बैठ्या करता। पर भाई, मन्ने शर्म आवे माँ, मैं तेरे ते ये बात कहूँ। खाली माँ की गलती कोनी, वो सीखणिया की गलती होवे। बाबू ने म्हारे तै अच्छाई कोनी बताई के, पर हम अच्छा रास्ता पे चाले कोनी ना, बस गलत रास्ता दिखेगा। माँ मेर लेंदी गई, हम बिगड़ते गए। अक्षय, तेरे मेरे में यो ही फर्क था भाई। मैं बाबू के संस्कारां पे चाल्या हूँ, अर तू माँ के संस्कारां पे। ये फर्क देख, माँ बाबू के संस्कारां में के फर्क है? तो के करां भाई? माँ में, बाप में भेद थोड़ी करा जागा। दोनों बराबर लाग्या थे उस टाइम तो। मेरी परवरिश में खोट है, मैं माँ होके भी अपने बालकां ने अच्छे संस्कार ना दे पाई। माँ, कोशिश बतेरी करता, अर या भी कह्या करते, अक तन्नू ने, अक्षय भाई ने सुधार ले, सुधार ले। भाई, मैं तो सुधर जाऊंगा। हाँ। और जिंदगी में दारू का हाथ भी ना लगाऊं। इब सुधर जा, जी घर लुट पिट लिया, इज्जत थी वा नीलाम हो ली गाम में। तन्ने बेरा है, बाबू सर ठा के चाल्या करता, हैं? अर लोगां की जुत्तियां का देखता चाल्या करता। हाँ। चलो। करवा दिए काम। और वो बड़े बूढ़े गलत ना कहा करते, अक एक बेल के कई फल लागे, कोई मीठा और कोई खारा। तन्ने भाई सा कहावत साबित कर दी घर ने। हाँ, औलाद औलाद में फर्क कर दिया। कित जाओ है तू? उरे है माँ, किते कोन जाऊँ माँ, यो बैग रखूँ हूँ। इब वा तो घर की इज्जत उछाल गई। मेरे संस्कार इसे कोनी कि मैं इस घर की और बदनामी करवाऊं। माफ कर दे मन्ने तू। ना माँ, तू माफी ना मांग। तेरी गुनहगार तो हूँ, थारी सबकी हूँ मैं, माफ करण के लायक भी ना हूँ। पर हाथ क्यां जोड़न लाग रही है माँ? और के करूँ, मैंने गलती इतनी बड्डी कर रखी है, वो माफ ना करो, हाथ जोड़न ते तो मन्ने माफ कर सको हो। माफ कर दे राम। सबने माफ कर दिया माँ, कोई बात नहीं। चाल, आराम कर। ठीक। थोड़ा जाके तो के करना इब? के धरया है भाई, अपनी बेइज्जती कराण ते सिवा और किम्मे ना। और भाई, वो नौकरी की बात कर ली तेरी कंपनी में, काल ते चालूंगा।